रखायेवाळेन बिगाडेवाळी। रखायेवाळेन बिगाडेवाळी। वो एक एक रच। न बिगाडी तो खाणो जमेनी नी। कोनी का? वो ढेर दुसरे घर लगाडी पण उंदरो कना लगस मालूम पडेनी। और सारू गाणा के, एवढी ती ओवडी लगाडी वाळी, एवढी ती ओवडी लगाडी वाळी। एक साची चार लबाड बोलेवाळी। दोस्त छ जेन दुश्मन करेवाळी रे, बात पडायेवाळी। वलारो छ जेन लगाडेवाळी। एवढी ती ओवडी लगाडेवाळी। एक साची चार लबाडी बोलती रस। घर बिगडच केती? घर तुटच केती? और सारू कच गाणा। एक साची चार लबाड बोलतो वो। एक नवनवाडी बोडी तो तार सासू तो हनु केती जाती बेटा। तार सासू तो घण वटवट करनी ती। लगाड दिनी काढी। वलारो जेन पुरा लगाणा कसो। और सारू कच। एक साची चार लबाड बोलेवाळी। दोस्त छ जेन दुश्मन करेवाळी रे, बात पडायेवाळी। वलारो छ जेन लगाडेवाळी। एवढी ती ओवडी लगाडेवाळी। दनेरो भेद येरो केनी जरे केनी। वाते हनु करस पेटेर पाणी हाले देनी रे, येर चाल जाय देनी। मीठो बोल घर तोडायेवाळी। एवढी ती ओवडी। दलेरो भेद करणे कोनी कहो। ढेर ऊपर ढेर मीठो मीठो बोलत। हाव रे, हाव। पण दलेरो भेद केनी। केनी, केनी। आणि कळई कोणती उंदर भेद। आणि कळे नी बी। हा। आचे, आचे कळो कोणती आपण काय। उंदेर कालामाई मोठे मोठे रामायण महाभारत चुकीत पण येणे। हाव रे। आपण काय कळे। हा। हो सर्व नाटक। दलेरो भेद येरो केनी जरे केनी। वाते हनु करस पेटेर पाणी हाले देनी रे, येर चाल जाय देनी। मीठो बोल संसार तोडायेवाळी। एवढी ती ओवडी। घरेम कोई रेनी जना वाते करेवाळी। एकेती दी लगाडन मातो भरेवाळी रे, घर फोडेवाळी। एस.आर. राठोडेरो जान खायेवाळी, करणारे एवढी ती ओवडी। अनिल देखो तम, एक नवनवाडी बोडी कचे घरेम लाय। नया नया छ घरे माई रेत कर कोई कामे नी जाय नी। घरे माई रकाडस। अबे दुसर कपट घाले गुले लोक गप कसेन बेसिये। उंदून सळकायचे बाटी हेचे मेरे। घरे माई कोई रेनी ना, ढेलो आता आणि एकेती दी लगाणा कस। तार तो सासू अनुच, तारो ससरो अनु, तार तो घरेवाळो अनुच, तार ऊपर जाणेच कोई करेनी के नाक। ताती प्रेमच कोई करेनी के नाक। वाळे माई काई, फुगा माई काई वाळ भरावतो देख। जू भरनाकन सांज आय लगा देख। नूरस, घरे माय लगा बोडी। हा, अजी उपरेती हनु कस देवी। डायलॉग के मारे आळी। सांजे लगा वाळ भरन ते। एवढी ते हारे ताके आज बिचारे काम धंदो करन। पाणी तो इलान दिये, काय करो, वाट देखस, कती पाणी देऊ। पाणी लाके मत फुटो देख फुगा। दे तडी धनका धडी। बस देख लागो अंगार केनो। और सारू गाना बस। घरेम कोई रेनी जना वाते करे वाळी। एकेती दी लगाडन कान भरे वाळी रे, घर फोडे वाळी। एस आर राठोडे हो जान खाए वाळी।